नमो भूतनाथाय महेश्वराय त्रिलोचनाय त्रिपुरान्तकाय नमो नीलकण्ठाय दयासिन्धवे नमः शिवाय शशिशेखराय नमः कैलासवासिने करुणाकराय भक्ताभीष्टफलप्रदाय नमो विश्वनाथाय जगत्पतये नमः पशुपतये परदेवताय त्वमेव कालः त्वमेव शान्तिः त्वमेव धाता त्वमेव गतिः त्वमेव ज्ञानं त्वमेव भक्तिः त्वमेव नाथः शिवः सदैव गङ्गाधरं चन्द्रकलावतमसं व्याघ्राजिनाम्बरधारिणम् नागेन्द्रहारं भद्रिपया विभान्तं वन्दे महेशं हृदि भावयामि भूतप्रेतगणैः सेव्यमानं नन्दीश्वरैः पूजितपादपद्मम् योगीन्द्रवन्द्यं मुनिभिः सुपूज्यं भूताधिपं शङ्करमाश्रयामि ससार दुःखार्णवमग्नलोकान् उद्धर्तु कामं कृपया सदैव प्रसन्नवक्त्रं वरदं दयालुं भूतनाथं शरणं प्रपद्ये रुद्रस्वरूपं परमं पवित्रं वेदान्तवेद्यं हृदि भावयामि अनादिमध्यन्तविहीनरूपं शिवं सदानन्दमयं नमामि दिगम्बरं भस्मविलेपनाख्यं डमरुनिनादप्रियमीश्वरम् त्रिशूलहस्तं करुणैकसिन्धु नमामि नित्यं भुवनेश्वरम् भक्तार्तिहारिं भवबन्धमोचिं कृपाकटाक्षै परिपालय माम् अज्ञानतिमिरं हर मे प्रभो त्वं भूतनाथ त्वं मम जीवनम् नमो देवदेवाय महाविभूतये नमः सदाशिवाय शम्भवे नमो विश्वरूपरूय विश्वकारणाय नमः करुणासागराय ते कैलासशैलस्थितदिव्यमूर्ते पार्वतीनाथ जगद्गुरो भक्तप्रपालिं भवभीतिनाशिं भूताधिनाथ नमोऽस्तु ते भस्माङ्गरागं जटिलं त्रिमतं चन्द्रार्धमौलिं वृषवाहनम् नागेन्द्रभूषणभूषिताङ्गं वन्दे सदानन्दमयं शिवम् यत्र स्मृतो दुःखभयं विनश्येत् यत्र स्तुतो विघ्नगणापलायेत् यत्रार्चितो मोक्षपदं भयक्षेपं भूतदाभृं शरणं व्रजामि दीनार्तबन्धो दयया निरीक्ष्य संसारतापैः परिपीडितं माम् कृपामृतेनाभिषिञ्च शीघ्रं भवाम्बुधेर्
त्वमेव मन्देगत्वमेव यन्त्रं त्वमेव तन्त्रं परमार्थरूपम् त्वमेव शान्तिः परमं प्रकाशस्त्वमेव नित्यं मम दैवतं हि न रत्नमिच्छेन चराचलक्ष्मी न सर्गभोगं न पुनर्भवं च इच्छामि नित्यं तव पादसेवां भक्तिं विरामे हृदि देहि शम्भो रुद्राक्षमाला विलसत्कण्ठं न पुरध्वनि प्रियमीश्वरं त्रिशूलपाणिं वरदं कृपालुं भूताधिनाथं प्रणमामि नित्यम् शिवो गुरुश्च शिवो हि बन्धुः शिवो गतिः शिव एव मे शिवप्रसादात् सकलं शुभं शाकत् शिवं भजेऽहं सत्तन्मुदा ॐ नमो भूतनाथाय सदाशिवाय नमः विश्वेशाय महेश्वराय नमोऽस्तु नित्यं करुणा